जय जोहार, जय छत्तीसगढ़। घर के बूता करे के बाद और हमर घर में पहुना मन के आगमन चालू हो गे, तो वही में एक ऐसे पहुना जेला हमन देख के बड़ खुश होथन, जेला देख के हम छत्तीसगढ़ के आभा ला पहचानथन। हमर छत्तीसगढ़ के बड़ सुग्घर कवि, हमर युवा भाई, हमर कवि। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी, तो अब लगातार हमर घर के काम काज ह चलतेच हवे और आप मन देख पात हो, आज हमन जेन जगह भोजन खिलाबो हमर गांव के सब परिया मन ला, पार गोतियार ला, घर परिवार ला, जगह ला हमन साफ करत हन। 11 है बहुत बड़े हमर घर के सामने, तो पूरा कार्यक्रम खाना पीना के यहीं पे होना है। छोटे बच्चा भी काम करत है, ठीक है बड़े, ये मेरे बहन जी है। क्या नाम है बेटा, बता, नाम बताओ, क्या नाम है? क्या नाम है जी? क्या नाम है? समीर। क्या नाम है? समीर। समीर। तो समीर दाऊ जी भी काम कर रहे हैं, जल्दी जल्दी, फास्ट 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 फास्ट। अरे, और क्या नाम है वो? लानू। लानू की रानू? रानू। रानू। रुक रुक रुक, एला कोन बांधे एला? मैं। हैं? मैं। अरे बाप रे, फुल कमैया बकस दिखत हे। अउ दांत कइसे सड़ गे? हमर भांची भांचा मन भिड़े। अब हमर नांगर कोप्पर वाला जुगाड़ में हमर ददा वक्त चलत हे। नानू। हमर छोटे चाचा। एती हमर जीजा। ये दे दे कर चलत भाई काम धका धक। सोम शिव महाराज हमर जीजा है। तो चलो, पूरा कार्यक्रम आप ला देखना है अभी के। और बिल्कुल जेन हा लाइक नहीं करे हो, शेयर नहीं करे हो, कमेंट नहीं करे हो, मन बिल्कुल मया देवो भाई। और नवा नवा वीडियो अभी बहुत अकन देखे बर मिलही आप मन ला। हमन जोन ज्वेलरी खरीदे बर गे रहेन, ओला भी अगर ये वीडियो से पहले भी डाल सकत हो, ये वीडियो के बाद भी डाल सकत हो, काबर कि आगे पीछे होही, काबर कि मोर पास वीडियो बहुत अकन बने हे, लेकिन वो वीडियो के फुटेज ला मैं डाल नहीं पात हूँ, काबर कि एडिटिंग करे बर समय नहीं मिलत हे, थोड़ा से विलंबता हो जाही। और लेकिन वीडियो आप मन का बरोबर पहुँची। कुछ कुछ खरीदे ना मन हा, सोना चांदी के दुकान में, कपड़ा लत्ता के दुकान में, तो वो सबो वीडियो आपके बीच में मैं रखे के प्रयास करहूँ। और आप मन मया देवत हो, इसमें देवत हो। और कायच कहूँ आप मन ला, आप मन अतक बढ़िया हो और मस्त रहो, तंदुरुस्त रहो। और जिन हा हमर बिहाव में सम्मिलित नहीं हो पाते हो, सोशल मीडिया के माध्यम से भी सम्मिलित हो सकत हो। आप मन आ नहीं पाहो तो आप मन ला हमर वीडियो के माध्यम से आप मन देखू, हो सकथे हमन लाइव भी आपके बीच में आए के प्रयास करबो। और हमर यूट्यूब चैनल के माध्यम से हमर एक ठन अउ भाई, ये चैनल हे, जेन हमर भाई चंद्रा स्टूडियो, जेकर बहुत अकन यूट्यूब चैनल चलथे, बहुत अच्छा हे। छत्तीसगढ़ी संस्कृति, शायद वहू ला हमन चला सकत हन, जेमे लाइव आप मन देख सकत हो। और चंद्रा स्टूडियो बेलटिकरी, वो भी यूट्यूब चैनल हे, ओमे भी देख सकत हन हम, इंस्टाग्राम आईडी में देख सकत हन। तो बहुत अकन सोशल मीडिया हे, जेकर माध्यम से, और सोशल मीडिया में हमर चैनल बने हुए हे, वो चैनल के माध्यम से आप मन ला पूरा दिखाबो, आप मन अउ घर ले बैठे शादी के मजा ले सकत हो। और जतका भी पहुना मन ला हमन पूज ओज पाहन, ओमन तो बिल्कुल आतेच हवे। और वैसे पूजबो तो अतका झन हमर फैमिली बन चुके हे मया दया ले कि हमन ओकर मान वान घलो नहीं कर सकबो, जैसे लागथे। और हमर जतका शक्ति ओतका भक्ति करे के प्रयास करत हन, तो बिल्कुल आप मन के हृदय ले स्वागत हे, अभिनंदन हे। हमर वीडियो के माध्यम से आप मन देखो, अउ बिहाव में सम्मिलित होए के प्रयास करो। जय जोहार, राम राम। ये हरी जया। चलो डारो डारो, सब डन डारो। हाँ, ते काय बे, वो सब्जी के काय की थे? काय खाइस राजू? हाँ। एक कन आराम करके, ओकर बाद पुलिस का हटाए बर। Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet door. यहाँ लोक मड़ई होने वाला है। ये दे, देसी जुगाड़। ये देखो। का कथे, कमेंट करके बताहू गा। एला का चीज बोलथे, कमेंट करके बताहू। ये देख झन है। वाह। देसी कलाकार। अरे मालिक ला दिखा न बाबू, मालिक को दिखाओ। हम लोग प्रजा लोग क्या करेंगे मालिक? और का? आ भैया, आवत हे नहीं? तो क्या मौसम? अरे, का बात है, दीपन भाई एकदम मस्त तैयारी, बहुत जोरदार पेंटिंग, है ना? जबरदस्त है भाई। मैं तो काम में देख के एकदम खुश रहता हूँ और भयंकर सारी तैयारी करत हूँ मोर भाई। कलर बहुत जोरदार है ना, एक नंबर दिखत हे। पाना है क्या? और ये हमारे बिल्कुल दोस्त भाई बहुत अच्छे, कला के साथ में एक पेंटर भी है। हम वो भाई का, हाँ, काफी से छोटे हैं जरूर, लेकिन है ना, अपन बड़े भाई समझते हैं ना। और हर काम में कर इतना सराहनीय काम होते हैं, तो मैं उसका वर्णन नहीं कर सकता, जितना भी कम बोल बड़े ही नहीं माना, एकर काम के जो कला है, हर क्षेत्र में एकर पास कला है। एकर से बहुत जुड़ के मैं रखता हूँ हर समय, पल पल में छोटे भाई का बिल्कुल प्यार देत रखता हूँ। और मेरे पास कोई टैलेंट नहीं, मैं एकर से टैलेंट रखता हूँ भाई। हाँ, एकर से टैलेंट रखता हूँ, बोले ना कैसे है, है ना? और पब्लिक ला कैसे करना है, एकर पास सारी चीज नॉलेज है, वो चीज मैं एकर से सीखता हूँ भाई। और जब कभी भी देखता हूँ, वो भाई जब काम करते हुए, काम करके भी भयंकर मेहनती। मैं ये तहे दिल से मोर भाई ला अग्रिम शादी के आशीर्वाद और बधाई, शुभकामनाएं देता हूँ। तो इतना रात और दिन एक करके अपन शादी के तैयारी में लगे हैं, वो छोटे भाई नितिन बोस, धन्यवाद मोर भाई। और एक जहाजी है ना? बारात जाना है। बारात जाना है। साला बुला ले। हाँ, हाँ। यादव जी का। घनश्याम। दिल्ली जाना है, तैयारी करत हे। अच्छा। ऐतिहासिक सबो ल डाल ले तू पानी ला। है? पानी डाल ले ना। रिकॉर्ड, डायरेक्टर फिल्म में और रिकॉर्ड बनाना है। हाँ, वो तो काम है, जिसमें बहुत शादी है। हमारे प्रोग्राम में देखने लायक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। घर के बूता करे के बाद और हमर घर में पहुना मन के आगमन चालू हो गए, तो वही में एक ऐसे पहुना जेला हमन देख के बड़ खुश होथन, जेला देख के हम छत्तीसगढ़ के आभा ला पहचानथन। हमर छत्तीसगढ़ के बड़ सुग्घर कवि, हमर युवा भाई, हमर कविवर से मैं मिलाए बर जात हूँ, हमर भाई दुजेन देशमुख जी, जौन आज हमर घर में आए हे और आशीर्वाद दे बर बिहाव ले पहिली, काबर कि अब्बड़ दुरिहा बर रथे। जय जोहार संगवारी हो, हमर बिकेन भाई ला तो मेन शादी में नहीं पहुंच पाबो, तो अभी आके भेंट मुलाकात कर लेथन, काबर कि अब बारात तो नहीं जा पाबो, इसे लगत हे, नौकरी के पाबंदी है, का करबे भाई। जी, जी, जी। अउ भाई मन के तो बर बिहाव हो गए, मोरे बिहाव नहीं देख सके। ड्यूटी कैसे है संगवारी जी, हाले छुट्टी थोड़ा सा ले तो सकता, लेकिन एकर पीछू में वो बहुत झन जुड़े हुए हैं, तो ओकरो पेट में दिल देखे लगथे, देखा। तो भाई अब पहले ले आए बिहाव के पहले मोर से मिले बर, मोर सौभाग्य। अरे नहीं भाई, आप जैसे बात नहीं। भाई हमेशा दिल से जुड़े हैं, हमर छत्तीसगढ़ के माटी पुत्र है। फोन आवत का कर। ले इसका। अउ हमर भाई के बिहाव के साल हो गए का? मतलब 2 साल हो गए। 2 साल बिहाव हो गया और मस्त अपन जीवन यापन करत हे। और कहाँ रहिथे अभी ड्यूटी? अभी हीराकुंड संबलपुर में। हीराकुंड संबलपुर। हाँ, उड़ीसा में। उड़ीसा में अभी ड्यूटी है भाई के, और एती आए चांस है? देखबो भविष्य में। तीर में आजी तब वैसे तीरे गांव का ना नमन चंगोरी अउ धीरी लगे हुए, लेकिन अतका दूर आगे ड्यूटी के चलते भाई से मुलाकात नहीं हो पाए। सही बात। जेला, लेकिन हाँ, सोशल मीडिया के माध्यम से रोजे सुनत हन ना, तीर में आवे, हमार तो एदे कर बसथे। तो भाई तहूँ मस्त रहा, अच्छा रहा। सदैव मैं सलामती के, आपके स्वास्थ्य के बिल्कुल भगवान से कामना करूँ, आशीर्वाद मिलते रहे आपको। आपके भी दाम्पत्य जीवन हमेशा इसने मस्त हाँसत खेलत बीते अउ इसने आवत रहे। हाँ। भाभी घलो आए हैं साथ। भाभी, का नाम है तोर? जागृति देशमुख। जागृति देशमुख जी और भाई के तुजेंद्र देशमुख। दोनों के जोड़ी बड़ सुघर है और ऐसन जोड़ी आप मन ला देखे बर बहुत कम मिलही, जेन एक दूसर के बहुत सपोर्ट करथे। कभी कभी खाना पकाए में दिक्कत होथे, भाई पका लेथे। कभी कभी कलम चलाए में दिक्कत होथे, भाभी चला लेथे। अभी अउल करे लगही, ऐसे बात नहीं है, पता चल जही कितना बेर का दिक्कत होथे अउ का सहयोग दे लगथे। बिल्कुल। 2-4 दिन के बाद है। तो फिर बिल्कुल बने रहा और ऐसन हमर कलाकार मन आगू बढ़ात रहा। तो कलाकारी तो अपन जगह में, लेकिन फैमिली और फैमिली ढंग में हमर परिवार के बीच में बिल्कुल हमर भाई के आगमन हो, तो इसमें जुड़े हैं हमेशा और जुड़े रही, काबर कि हम सबो दिल से जुड़े हैं और दिल के रिश्ता मरे के बाद भी चलते रहिथे, तो दिल से जुड़ो, ज़्यादा अच्छा। तो बने रहो, पहुना मन के आगमन होतेच हे और सबो पहुना ला आप मन ला देखाहूँ मोर यूट्यूब चैनल के माध्यम से। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।